चम्मास के मौसम रहय। चारों डहार मेचका के टर-टर आवाज गूंजत रहय। करिया-करिया बादर चारों डहार अइसे घुमरत रहय, जइसन जम्मो पानी ला इहीच मेर ढरका दिही। चिरई चिरगुन मन चिंव-चिंव करत अपन खोंधरा म खुसरे ले धर ले रहय। बादर गरजत हे, बिजली कड़कत हवय। अइसे म कोनो उछाह मगन हो जथे, त कोनो गरीब ला संसो धर लेथे। करिया करिया बादर घपटे, चले पवन पुरवैया रे संगी, चले पवन पुरवैया हो। खेत म नांगर फांदे नगरिहा, गावे साधो ददरिया। खेत म नांगर फांदे नगरिहा, गावे साधो ददरिया। करिया करिया बादर घपटे, करिया करिया बादर घपटे, चले पवन पुरवैया रे संगी, चले पवन पुरवैया हो। खेत म नांगर फांदे नगरिहा, गावे साधो ददरिया। खेत म नांगर फांदे नगरिहा, गावे साधो ददरिया। करिया करिया बादर घपटे। गाड़ा म जोराए धान ल तोपत तेजू के चेहरा मुरझाए ले धर ले रहय। काबर आजे के आजे सेठ के धान ल मंडी तक पहुंचाना रिहिस। तेजू किसान घर के बेटा रहय। अपन गाड़ा बइला ल सजा संवार के राखे रहय। सफेद अउ भुरवा बड़े-बड़े सुग्घर बइला, सींग म बने नीलहू पेंट लगे, गला म घंटी बांधे, जइसन अपन खेती खार ल सजोरय, ओइसने ओखर सहारा बनइया बइला ल तको संवारे रहय। तेजू खेती खार के काम बुता संग गाड़ा भरई तको करय। आज झड़ी पानी के सेती बेरा ढरके ले धर ले हे। बइला मन ल खवावत तेजू भुनभुनावत रहय। फेर थोकन मौसम ल खुले देखिस, त ओखरो मुरझाए चेहरा म जइसे जान आगे। अपन गोसाइन ल कथे, "गौरी, मैं जल्दी जाके आवत हंव वो, कपाट बेड़ी ल बने लगा ले।" गाड़ा म बइला ल फांदिस अउ अपन भाई नेमू संग मंडी कोती चल दिस। जात-जात मने मन गुनत रहय, हमू मन थोकन पढ़ लिख लेतेन, त हमरो जिनगी थोकन आने रहितिस। हमर ददा भले पढ़े लिखे नइ रिहिस, फेर कतेक समझदार रिहिस, हमन ला कतेक पढ़ाए के कोशिश करिस। फेर ए तो हमरे गलती ए ना कि हमन नइ पढ़ पायन। ददा ह तो हमन ला बने पढ़े बर कहत-कहत ए संसार ले बिदा होगे। फेर छोटे भाई, जउन पढ़े म होशियार हे अउ मन लगा के पढ़त हे, तेकर पढ़ई के जिम्मेदारी ददा के बाद हम सब भाई के हरे ना। भले हम गरीब हन, फेर भानु के पढ़ई बर चाहे हमन ला जतेक मेहनत करना पड़य, हमन करबो। ओखर बात ला हाँ में हाँ भरत नेमू तको कहिथे, "सही कहत हस भइया, भानु बने पढ़ लिख लिही, त हमर परिवार के नाव रोशन करही। अपन कका ल देख के लोग लइका मन तको पढ़ही ग।" बिदिया के बांटे ले बिदिया ह, नइ तो जावय सिराय। सब झन मन म बिचारव जी संगवारी। सब झन मन म बिचारव जी संगवारी। भरथे अउ भंडार, अनपढ़ डहर ल निहारव जी संगवारी। भरथे अउ भंडार, अनपढ़ डहर ल निहारव जी संगवारी। ओहो, घपटे निरक्षर के अंधियारी, अब रहे झन पाय, ज्ञान के जोत जलावव जी संगवारी। ज्ञान के जोत जलावव जी संगवारी। अज्ञान बैरी ला देश ले हमर भगावव जी संगवारी। अज्ञान बैरी ला देश ले हमर भगावव जी संगवारी। अज्ञान बैरी ला देश ले हमर भगावव रे संगवारी। हो हो, तुहला कोनो मन बनाए हे पढ़े लिखे सुजान, अब तुमन इनला बनावव जी संगवारी। अब तुमन इनला बनावव जी संगवारी। दुनिया में महान कीर्ति ला इंकर बढ़ावव जी संगवारी। दुनिया में महान कीर्ति ला इंकर बढ़ावव जी संगवारी। ए दुनिया में महान कीर्ति ला इंकर बढ़ावव जी संगवारी। करके कौनो उपाय जिनगी ला इंकर संवारव जी संगवारी। गाड़ा ले बोरा ल खींचत पसीना ले लथपथ तेजू के मन म संतोष के भाव छलक गे कि छोटे भाई ल पढ़ाए बर सबे भाई के समर्थन हे। खेती खार के काम बुता ले रिता होतिस, तहाँ दिन भर गाड़ा बइला म ए सामान ल जोर, ओ सामान ल पहुँचा। काबर तीर के गांव म सेठ घर के धान ल भर के शहर के मंडी तक पहुँचाए के काम तेजू अउ नेमू करय। आज पसीना ले लथपथ तेजू भले थक गे हे, फेर ओखर मन म एक आस के भाव हे कि मोर भाई पढ़ लिख लिही, परिवार के नांव ल आगू बढ़ाही, ददा के सपना ल उही पूरा करही। सेठ जेन ओला मेहनताना पइसा दे रिहिस, तेन ल बने गठिया के पेंट के जेब म रख लिस। जना मना वो ओकर बर सबले कीमती जिनिस आय। का होना चाही गा, सुमता होना चाही। एका होना चाही गा, सुमता होना चाही गा। माला सही गुथे राहव, माला सही गुथे राहव, फूल गजब महमाही गा। एका होना चाही गा, सुमता होना चाही गा। एका होना चाही गा, सुमता होना चाही। माला सही गुथे राहव, माला सही गुथे राहव, फूल गजब महमाही गा। एका होना चाही गा, सुमता होना चाही गा। एका होना चाही गा, सुमता होना चाही। डारा डारा पाना पाना रहिथे एके झाड़ मा। डारा डारा पाना पाना रहिथे एके झाड़ मा। चिरई चिरगुन जम्मो रे भाई रहिथे एके डार मा। चिरई चिरगुन जम्मो रे भाई रहिथे एके डार मा। रूख के शोभा डारा पाना, रूख के शोभा डारा पाना, हरा भरा लहराही गा। एका होना चाही गा, सुमता होना चाही गा। एका होना चाही गा, सुमता होना चाही गा। बुड़ती मुड़ा म बेरा धीरलगहा ढरकत रिहिस, अउ ए बेरा के सिंदूरी लाली ले अगास के सुगरई ह मन ल मोहत रिहिस। थोरकेच बेरा म अंधियार अंजोर ल लीले बर धर लिस। शहर के सड़क म स्ट्रीट लाइट के दुधिया अंजोर बगर गे रहय। घर जात ले मुंधियार होगे। बड़े बिहनिया अपन गोसइन ल तेजू कथे, "हमर घर छोटे ह शहर जवइया हे, तैं जानत हस ते नइ जानत हस वो? ओखर बर सब सामान ल बने जोरे हस ते नइ जोरे हस?" तब मजाक करत ओकर गोसइन गौरी कथे, "अइसे नइ लागत हे कि ओहा तोरेच भाई ए? हमरो तो देवर ए का? ओखर दाई ददा नइ ए त का होइस? हमन महतारी बाप कस ओला पढ़ाबो लिखाबो।" अपन पत्नी के जज्बा अउ हिम्मत देवई ला देख के तेजू डबडबा जथे अउ मने मन बोलथे, "हे प्रभु, कोनो जनम म मैं कोनो पुण्य के काम करे रहे होहूँ, तभे मोला अइसन गोसइन मिले हवय। आज के बखत म तो हर मनखे स्वारथ म डूबे हे, जेला देखबे तेन मैं, मोर पति अउ लइका कहिथे। मोर गौरी मोर भाई के बारे में अतका अच्छा सोच राखथे।" मने मन ईश्वर ल धन्यवाद देथे अउ अपन काम बुता म लग जथे। झन रोना भौजी रनिया वो, झन रोना भौजी रनिया वो, झन रो ना भौजी रनिया वो, ए परनिया, ए परनिया वो, छोटे देवर हवय तोर जहुरिया। ए परनिया वो, छोटे देवर हवय तोर जहुरिया। ए परनिया वो, छोटे देवर हवय तोर जहुरिया वो, ए परनिया वो, छोटे देवर हवय तोर जहुरिया। सास संग खाबे, ननद संग सोबे, देवर देख भुला। ए, सास संग खाबे, ननद संग सोबे, देवर देख भुलाय। देवर देख भुलाए वो भौजी, देवर देख भुलाए। देवर देख भुलाए ओ भौजी, देवर देख भुलाए। चारों खुरा मा हीरा गड़े हे, चारों खुरा मा हीरा गड़े हे, सुख के रात बिताबे। ए परनिया, ए परनिया वो, छोटे देवर हवय तोर जहुरिया। ए परनिया वो, छोटे देवर हवय तोर जहुरिया वो, ए परनिया वो, छोटे देवर हवय तोर जहुरिया वो, ए परनिया वो, छोटे देवर हवय तोर जहुरिया। दूसरइया दिन बड़े फजर ले भानु नहा धो के अपन सामान ल जोर के बेग ल तैयार कर डरे हे अउ अपन भौजी ल कथे, "भौजी, ए भौजी, रोटी चुर गे हे का वो?" ओखर भौजी ओला बड़ मया ले बइठार के खवाथे पियाथे अउ रद्दा म खाए बर चार ठन रोटी अउ साग तको जोर देथे। तब भानु कथे, "का भौजी, अतेक पेट भर के तो खवा डरेस वो, फेर अउ जोर देस? तहूँ दाईच कस करथस वो, अइसने दाई तको जोरय, अउ तहूँ अइसने जोरत हस।" त ओकर भौजी कथे, "मोला अपन दाई नइ मान सकस भानु, तोर तो बड़े भौजी अंव का गा?" "नहीं वो, तैं मोर दाई ले कम तको नइ अस वो।" अइसे कहिके दूनों के आँखी डबडबा जथे। ओतके बेर तेजू आ जथे। "ए पइसा ल बने रखबे बाबू, अउ बने देख के खर्चा करबे गा।" "तैं चिंता मत कर भइया, मैं तुँहर नाव ल नइ डुबोवंव गा। तुमन मोर आँखी के आगू अतेक मेहनत करत हव, तेन ल देखत हंव गा।" तेजू भानु ल बस में बइठार देथे। भानु के मन म बस एके उद्देश्य रहिथे, मोला अपन भइया भौजी, अपन दाई ददा के सपना ल, मेहनत ल साकार करना हे। वो अपन बर नइ सोचय, बस भइया भौजी ल सुरता करके उंखर सुकून भरे अउ विश्वास ले भरे दमकत चेहरा ल अपन आगू म राख के अपन मेहनत म कोनो कमी नइ करिस। अइसन दिया बार संगी तैं दुनिया भर ला करे अंजोर। छत्तीसगढ़ के रोवत भुइयां हा डहर देखत हे तोर अइसन दिया। बिरबिटी ले अंधियार सब डहर, कोलिया कुकुर भूकत हे। बिरबिटी ले अंधियार सब डहर, कोलिया कुकुर भूकत हे। हउहा के चाबे बर करथे, चिते मा नइ चूकत हे। डर के मारे झन खुसरे रा, झन अपन इज्जत ला बोर। छत्तीसगढ़ के रोवत भुइयां, आ डहर देखत हे तोर अइसन दिया। जइसे जइसे परीक्षा लकठियावत जाय, ओखर भइया भौजी के सपना हिलोरा मारे ले धर लय। अइसने अइसने एक बछर बीत गे अउ भानु के परीक्षा तको होगे। सबला इंतजार रिहिस रिजल्ट के। सब एक दूसर ला आस बंधावत रहय। अउ वो दिन तको आ जथे, जे दिन भानु के रिजल्ट निकल जथे। बड़े भइया तेजू तो जान डरे हे कि मोर भाई पास होगे हे, फेर भानु के इंतजार म ओला नींद नइ आवय। गांव भर के सुख दुख म पंदोली देवइया तेजू आज अपन भाई के अगोरा म छटपटावत दिखत हे। खाय पिए के चेत नइये, फेर गौरी ला चेतावत हे, "गौरी, बने तसमई सोहारी बना डर वो, अउ खेत ले कोंवर कोंवर फुटू लाने हों ना, तेन ला बना डर, मोर भानु ला अब्बड़ मिठाथे। मैं इही मेर के गांव म बिजाही धान लाने बर जात हंव, भानु के आवत ले आ जहूं जल्दी," कहत निकल जथे। एती भानु अपन परीक्षा परिणाम ल धर के आ जथे। जब ले भानु के दाई ददा ए संसार ल छोड़े हे, तब ले ए दुनिया म दाई कहान या ददा, भइया भौजी मन उंखर सहारा बने हे। अउ भानु तको महतारी बाप असन ओ मन ल मानय। कहूंचे ले आतिस, भइया भौजी ल नइ देखतिस, त सब जगह खोजे बर धर लय। जइसे ही भानु घर पहुंचिस, अपन भौजी ल पोटार लिस। "भौजी, मैं पास हो गेंव वो, पूरा कॉलेज म पहला आ गेंव।" ओकर भौजी तको गदगद होके आशीर्वाद देवत दुलारत गला लगा लेथे अउ कहत नइ थकत हे, "हमर परिवार के नांव रोशन कर देस बाबू, मोला तोर बड़ गरब होवत गा।" अउ भानु तको भइया कहाँ हे कहिके ए कुरिया ओ कुरिया खोजे बर धर लिस। भौजी पीछू पीछू कहत जात हे, "तहूँ ह कॉलेज म मेरिट आगेच, फेर कभू नइ सुधरेच गा। भई, तोर भइया कहूँ लुकाय के हरे का? पूछ तो ले, कहाँ गे हे तेन ला?" "सिलघट गांव गे हे, बिजाही धान लाने बर, आतेच होही। तब तक चल हाथ गोड़ ला धो ले अउ खा पी ले। थोकन थिरा ले बाबू।" भौजी कहिते रहिगे, फेर भानु साइकिल ल उठइस अउ भइया दुनों संघरा खाबो कहत निकल जथे। भानु के जी मचलत रहय भइया ला देखे बर, ओला सब बताय बर। ए कोती ओकर भइया तेजू तको उतावला रहय, मोर भानु आगे होही कहत गाड़ा बइला ला भड़भड़ भड़भड़ दौड़ावत लानत रहय। एती भानु तको जल्दी जल्दी जात रहय। दुनों के मन म बीते बछर के चित्र उभरत रहय। कभू भानु अपने अपन हाँसे ले धर लय, त कभू आँखी अपने अपन डबडबा जाय। ओइसने तेजू के तको उही हाल रहय। गांव के बाहिर निकलिस, तहाँ ले दुरिहा ले भानु ल अपन भइया नजर आ जथे। तेजू तको अपन भाई ल देख डरे रहय। मन म अतका उमंग कि ओ बेरा अतका कन के दूरी तको बहुत दुरिहा कस लागथे। अउ आखिर म दुनों आमने-सामने आ जथे। भानु के साइकिल के पहिया थम जथे अउ तेजू के गाड़ा बइला रुक जथे। फेर अइसे लागत हे, बेरा तको उंखर मया म तउँरे बर रुक गे हे। न तेजू गाड़ी ले उतर पावत हे, न भानु साइकिल ले, बस नजरे नजर म मया रितोवत हे। ससन भर दुनों एक दूसर ला निहारत हे। चेहरा के सबो भाव ला मन ले पढ़त हे दुनों झन। अंतस के भाखा आँखी ले बोहाय ले लाग गे। आँखी ले सबो गोठ ला गोठिया डरिस, अउ कथे भी ना, आँखी हमर दर्पण होथे, जेमा सबो भाव दिख जथे। राम भरत मिलाप असन तेजू अउ भानु के आकुल हृदय लहरा मारत हे। अइसे लागत हे जइसे गंगा अउ जमुना के मिलन होवत हे। तेजू के ललाट अपन भाई के उपलब्धि म चमके ले धर लिस। सीना चौड़ा होके मन मगन होके नाचत हे। गाड़ा ले उतर के तेजू अपन हृदय म अपन भाई भानु ल समा लेथे। दोनों के मुंह ले शब्द तो नइ निकलय, बस आँखी के भाव जम्मो कहानी कहत हे। भाग जाग हीर खोर खोर के, रात मात गीत गा जोर के। जाग जाग हीर खोर खोर के, रात मात गीत गाय जोर के। ते नवा बिहान लाबे देश मा, तोर हे दिया सुरुज के भेष मा। ते नवा बिहान लाबे देश मा, तोर हे दिया सुरुज के भेष मा। आकाश ले चंदैनी तोड़ के, आकाश ले चंदैनी तोड़ के, रात मात गीत गा जोर के। जाग जाग हीर खोर खोर के, रात मात गीत गा जोर के। बार के मसाल रात डार ले, ते मसाल ले मसाल बार ले। बार के मसाल रात डार ले, ते मसाल ले मसाल बार ले। सब मसाल के मुँह ल जोर के, सब मसाल के मुँह ल जोर के, रात मात गीत गा जोर के। जाग जाग हीर खोर खोर के, रात मात